शादी वादी कब करबे? तैं कैसे शादी करके? दिल से बोलो। ठीक है, मिला जुला के तोला करना चाहिए, तो मोला बहुत जय जोहार संगवारी हो, मोर दिन के शुरुआत होथे ऑर्डर लिखे ले। त फटाफट अब सामान निकाल लेथन। मोला सामान निकाले म लगभग 1 घंटा लग जाथे। त चला, अब सामान तो निकल गे हे, अब बारी ओला पैक करे के। अब हमन अपन पत्नी जी ला बुला लेथन। अब हमन फटाफट सामान ला बिल ले मिला के झोला म पैक कर लेथन। सामान ला एकदम देख ताक के मिलाना पड़थे संगवारी हो, ताकि कोई सामान छूटे मत। मोर पत्नी के बिना तो ये काम ला करना संभव नहीं है संगवारी हो। इहो ह मोर काम म बहुत हाथ बटाथे। अब सामान तो भरा गे संगवारी हो, तो बहुत गर्मी लगे, मैं कूलर ला के ए मेर मस्त लगा दे। तो अब कूलर तो लग गे, अब आराम से बैठ के बिल ला बना लेत हूँ। बिल ला पहली मैं ह बनाथों संगवारी हो, फिर मोर पति जी ह ओला चेक करथे। त अब बिल तो चेक हो गे संगवारी हो, बिल ले चला अब जल्दी जल्दी गाड़ी ला घुमाथन, काबर कि ग्राहक ह जल्दी सामान मंगाए हे, काबर कि आज ओकर मोहल्ला म बारात आए वाला हे। त पानी पाउच ला लोड कर लेहन फटाफट, अब एदे झोला लेके फिर अब निकलथन। त चला संगवारी हो, आप मन ला ऐसे ग्राहक के पास लेके जाथों, जेकर ले बात करे में बहुत मजा आथे। त अब पहुंच गेन भैया कना। पूरा ढील रहा त 1 लाख रुपया जाही। मैं खुद बतात हूँ, अगर उधारी एकदम ना, मतलब ना, आंख मूंद के दहा ना कि मतलब एकदम मत, मतलब पैसा मांगना ही नहीं मालिक, खाली सामान देना है ना, तब मतलब मैं काबर महीना में एक के बिक्री ना बढ़ जाही, लेकिन कोई मतलब नहीं है। 1 लाख के। हाँ, लेकिन कोई मतलब का है ओमा? मान ले, ओ, आओ, एती आओ, मोर उधार, आओ, घाटा है, मान के चलो। राशन में ज्यादा जाथे ना। हाँ। कोई 5 किलो वाला आटा मांगा, 3 ठा 4 किलो, दो तीन सामान मांगा, 3-4 हजार। और राशन में कमाई नहीं रहे। कहाँ कमा जाते हैं? 5-10 रुपये में जाए। चार एक महीना, 4 दिन। शादी वादी कब करबे? मैं शादी नहीं करता, कैसे शादी करके? दिल से बोलो। ठीक है, मिला जुला के तोला करना चाहिए, तो मोला पूछता है। मोला खोजा था, करबे। खोजा था। तो मेरा घर बन जाता तो करता है, डौकी को कहाँ रखूंगा बता दे। तुम कल बंगला रहती तो बात अलग है। इतना बड़े बंगला बना के रखे है। लौड़ा देखा, यहाँ कोई पूछा नहीं। तब तो घर बनत मतलब फिर उम्र निकल जाही शादी के। कोई बात नहीं, मैं शादी के बारे में सोचे से नहीं होना। मैं अपन उम्र 40 के आसपास सोचे रहे। 36-37 तो पहुंची गई, 36। मतलब 3 साल की वैलिडिटी बचे है, और बाद फिर रिचार्ज कराना पड़ी। बाकी इतनी लौटी में रखे रहेगा। एक अच्छा आइडिया है तो नहीं, पैसा वैसे कोरबा जाना है भैया। नहीं, आज जाना है। कै रुपए हैं? दुकान तो देखे नहीं देते हैं। 3539 हो है टोटल। मोर तरफ अभी 1200 है। सो होएगा 1400। है? 1439 रुपया। कैसे में होई? 3539 है। पर वही वजह से चिल्हर नहीं रहत, कहीं जब भाग जाते लगे। चिल्हर नहीं लेना आके दहाँ गए तहाँ लगे। समझे? जबरदस्ती के रखे ला पड़थे एक दूसरे। देख एक बेर सर्वर डाउन रहथे। ले एक बेर चिल्हर नहीं रहे। हाँ, वही दिक्कत है। अब 2100 लागत है तो मैं तो लाग जाऊँ 2300, ठीक? 200 बढ़ गए उधारी। उधारी पूरा करूँ कहत रहे, लेकिन अभी एक पब्लिक दे दे धीरे धीरे करत हूँ। मैं देता तो बहुत बुरा लगता है जब ले जाता है ना 3 तारीख के, और 5000 लेके ले देके वसूले रहन सकत हवे नहीं एकदम। गच ले जाते ना तो तकलीफ होते, ओकरे कम रहे तो कम से कम मैनेज कर रहे। कैसे मतलब? अरे कुछ भी हो सकथे ना, नहीं तो उम्मीद रहता ग्राहक मन ला थोड़ी ना है करे सकबो। लात ले नहीं है कहीं तो फिर कहाँ सामान ला? अभी ले मैं ले ले रहा 3-4 हजार जो भी उधारी लेता हूँ तेला है। अब वो समय कोई मोला सिलेंडर कर दिस तो हर महीने चार देता हूँ तो गांठ पड़ जाते। अच्छा रहा तो किसी को टेंशन मतलब 5000 के उधारी मांग रहे। 5000? अउ का बोलथे? वो मैक्सिमम है मोर। ये आज क्या तारीख? 17 ना? 20 तारीख के नहीं आहा मैं। कहाँ जाबे? वहाँ जात हूँ चंद्रपुर। हाँ, ठीक है ना, तो भाई ला बोल दे रहा है ना। नहीं तो एक दिन पहले बता देबे ना। कोई दिक्कत नहीं, इमरजेंसी आ गया तो। 19 के छोड़ दे, मैं ज्यादा भले ही भले पैसा आए के बाद। थोड़े माल ला दे दियो, मैं का है? नहीं तो आए के बाद भले 21 के बोला पैसा दे देबे, लेकिन सामान ला 19 के छोड़ देना, तब मैं टेंशन फ्री रहा ना। हैं? अब एक दिन में जहाँ तो फिर एक दिन बोला बोला छोड़ देना सामान तो फिर अरे यार, वो फिर ही जाते हो ना। ठीक है, अब नहीं रहता लाथे गा प्यार से। रहता तब तुम उनके चोपला चलते। ए, नहीं जाएंगे, वो नहीं जाएंगे, वहाँ, वहाँ। अंकल भी चोचला करत रहते। ओहन ओला मझनिया उझनिया मत भेजे कर। नहीं तो आजकल अब वो नहीं भेजो। तो देखा संगवारी हो, मोर इंटरटेनिंग ग्राहक ला कतना मजा आइस ओकर ले बात करे म। अब ये गाड़ी ह धूप म खड़ा रहिसे, त ओला छाया म लगा देथन, काबर कि धूप म पंचर हो जाथे। त चला अब घर चलथन, ओकर बाद अब खाना पीना खाबो। अब अगला वीडियो बने रहिहा हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।